न गिराश्च मनुकुलस्त्यः पुलश्च गौतमः रैभ्यो मरीचि स च वनश्च सन्तु सर्वे मम सुप्रभातम्। सनत कुमार सनकः सनन्दनः सनातनो व्यासुरिपिङ्गलो च सप्तस्वरा सप्तरसातलानि कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्। सप्तारणवाः सप्तकुलाचलाश्च सप्तर्षयो द्वीपवनानि सप्त भूराधिकृत्वा भुवनानि सप्त कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्। पृथ्वी सगन्धा सरसात् सतताप स्पर्शि च वायुर्ज्वलन्तीं च तेजः नभ सशब्दं महता सहैव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्। इत्थं प्रभाते परमं पवित्रं पठेत् स्मरेद्वार रेणुयाश्च भक्त्या दुःस्वप्ना सस्तित्वं भवेच्च नित्यं भगवत् प्रसादात्।